का बात हे, बहुत खुश हच आज। अरे, आज माँ आवत हे। तोर माँ फेर आवत हे? मैं कोई खाना वाना नहीं बनाओं, समझ गए? अतका महंगाई के जमाना में तोर माँ ला तिही संभाल। या, माँ। जा बैठ। घर में सब बने बने माँ, कैसे आवत अचानक? कैसे आबोन दाई, झगड़ा होगे हे तोर भाई भौजी मन संग। ले तो बैठ माँ, मैं ओला बता बात में। हाँ बेटी, ले जा। मोर माँ होती, ओकर से मिले भी नहीं है, तो ओकर पाँव भी नहीं परे से, मोबाइल चलाथस कुरिया खुसरे खुसरे। अरे, इही बात ला तोला कब के सुबह से बोलत हंव कि माँ आवत हे तोर कहिके, लेकिन ते का समझेस, मोर माँ आवत हे कहिके। मोला माफ कर दे जी, मैं तोला गलत समझेंव, सॉरी। माँ चाहे तोर होय, चाहे मोर होय, माँ माँ होथे रानी। पाँव परत हंव। खुशी रह बेटा, खुशी रह। आज से ते हमरे घर में रहिबे अउ कोनो बात के कोई दिक्कत होही ना, त मोला बताबे, ठीक है माँ? हाँ, हाँ, हाँ।